हेलो सांग माने पुणी तरे आउ गोट वीडियो ताने स्वागतम करलिन। तो इटा तो मोर चैनल नमाय आमर बायनार चैनल है बोले महेंद्र बाबू चैनल है। तो देखी पारते बास आज आइलु चे जेनता कि कोदबटा ग्राम रे बाली यात्रा देवा काजे आर देखी पारते बास से बाटे एबे बाइक गला से बाट में काम आइलु आरी गोटे ई बाट देखी पारते बा हारी गोट रास्ता ए बाट नु आदिवासी बिकिया गरामा बाट जाय के एवाई आरी ई बाट देखी पारते बास इटा एचे उमरकोट जीवा रास्ता आरी कोदबाटा जीवा रास्ता बोले ई बाट गले का कोदबाटा जुन बाली यात्रा एला ई बाटे का नेसी रास्ता आरी बोले देखी पारते बास आरी आइला चे हमर माई केटा मानिक भाई नामी से आइला चे ऐती जीवा काजे वीडियो करवा काजे आरी ई बाटा चे हमर टुना बाबू हाय ठीक कर दे बाबू हाय आरी ई बाटा चे हमर महेंद्र नुआ चैनल आई आरी टिके केनता शॉपिंग केनता केनता व्यूज जायसी बोला परा टिके सेमिसा बनाइते बोले नुआ स्टार्ट करला चे आरी आके आमी बोले आके दकाइसी बाबू एतिर वीडियो टोकी मन के देखते रावे। तो भाई बंदा की बारतरा वासी डायला हमर आदिवासी अरे आगे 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 देखो कुछ अरे तो भाई बंदा की बारतरा वासी डायला हमर आदिवासी अरे आगे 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 देखो कुछ अरे तो भाई बंदा का बात से